महिल क्रॉस कर हिन घेटीअ मां को न को रक्षो भेण जो जॾहिं बीठो ई बीठो आहे बेस्ट कॉलेज वटि, ऐं छोरियूं एॾियूं तयारु थी थियूं अचनि। यार मूंखे सम्झ में ॻाल्हि नथी अचे, तव्हां अंदरि पढ़ण थी वञो या फैशन शो करण थी वञो, या अंदरि का केट वॉक थी हले जेका तव्हांखे टिप टप टिप टप टिप टप केट वॉक करणी आहे। माना मसइलो छा आहे तोसां यार, एॾो तूं तयार बि थी अचे, वरी को दोस्त यार बि तूं न पालें, त पोइ टटलाए कॉलेज आई आहियां, घर मर न वञी प्राइवेट ट्यूटर वठि न, ॼटी अहिड़ी धौंस थी रहे तकड़ में। वरी असां मां चरिया आहियूं या गर्मीअ निटरण में कारा थी आहियूं, हेॾे सीड़ जी रोज़ बीठा आहियूं त मन का सेठ थिए मन का सेठ थिए, तव्हां तैयार भी थी जो। ये तो हमारा वो मिसाल थी हो, एक तो प्यासे के आगे इतने सारे कुएं रख दिए और बोल रहे हो बाल्टी नहीं है। अजीब गाल है यार। न तो मूंखे चुते कुते खाधो आहे जो मां 2.5 लखनि जो कोर्स कयां ज़ेबेस्ट में और किताबनि में मुंहुं विझां, चूतियो आहियां छा मां? ज़ाहिर सी बात आहे, ईंदुमि कुझु दिलि में ईंदुमि, का छोकिरी वोकिरी ॾिठी, को दोस्त यार सां सिगरेट पीतो, को कैंटीन में हुनखे थप, हुनखे गार, हुनखे भुजो, मास्तरनि सां जहिड़ो, इहो ई त कमु आहे न। बाक़ी ॿियो हाणे मां किताब पढ़णा हुजनि त यार हिन मुरली भड़वे किताबनि वारे खां किताब वठी घर छो न वेही पढ़ां जो 2.5 लख तव्हांखे ॾियां। छोरी सेट करणा जो 2.5 लखे में बि छोरी सेट न थिए त वञी गोल्ड लीफ पी ऐं सुकून सां सुम्ही वञी कुरेशी, तुंहिंजी दाल न करंदी मॉडर्न छोरियुनि सां। तुंहिंजे नसीब में इहे आंटियूं ऐं सांटियूं ई लॻंदियूं। हल सही आहे, आंटियूं एक्सपीरियंस रहंदा जंहिं ते वॾो मज़ो ईंदो हुई। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।